तसकं वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना, पूज्य धम्मकुटी गुरुमांयात वन्दना, थकलपिं गुरुमांपिं दक्वसित नं वन्दना, ककलपिं गुरुमांपिं प्रमुख धर्मकीर्ति फेसबुक लाइनं स्वयादीपिं श्रद्धावन्त उपासक उपासिकापिन्त भगवान बुद्धया आशीर्वादं आयु आरोग्य जुइमा धकाः चाहिँ कामना याये। थौं जिं बाखं कनेत्यनागु जातक भाग चाहिँ 7 भाग खः ला। 555 वटा जातक बाखं दु, उके मध्ये चाहिँ थौं चाहिँ सातौंपति भागया बाखं खः। भगवान बुद्धं चाहिँ बुद्ध जुइगु निम्तिं चाहिँ 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमर्थ पारमिता चर्या याना बिज्यानाः चाहिँ गुलि नं बोधि चर्या याना बिज्याःगु बाखंत खः। बुद्ध मजूनिबलय् पति बोधि चर्या चाहिँ चर्या याना बिज्याःबलय् गुलि नं बाखं हे मला जातक बाखं खः। उके जातक बाखंलय् 555 वटा बाखं चाहिँ दुथ्यानाच्वंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ थौंया बाखं चाहिँ 7 नम्बरया बाखं खः। थौंया बाखं चाहिँ कत्थहारी जातक धयागु पति चाहिँ बाखंया नां खः। थ्व बाखं भगवान बुद्धं जेतुन विहारय् च्वना बिज्याःबलय् ला वासवदत्ताया पति कारणं चाहिँ कना बिज्याःगु। थ्व बाखं चाहिँ महानाम शाक्य धाल कि झी कपिलवस्तु च्वंम्ह महानाम शाक्य ला, व शाक्यया दासी नापं चाहिँ सम्भोग जुयाः चाहिँ ला, व दासीया नां खः नागमुद्रा धकाः। व नापं सहवास जुयाः उयापाखें चाहिँ म्ह्याय् छम्ह दत। व म्ह्याय्‌यात चाहिँ नामाकरण याःबलय् वासवखत्ते धकाः चाहिँ व म्ह्याय्‌यात चाहिँ नामाकरण यानाः चाहिँ तइतल। अले अथे चाहिँ नामाकरण यानाः चाहिँ तइतल। थुके चाहिँ श्रावस्ती मला अनाथपिण्डिकयाथाय् चाहिँ 500 भन्तेपिं, अन चाहिँ विशाखा महाउपासिकायाथाय् चाहिँ 500 भन्तेपिं, अन कोसल महाराजयाथाय् चाहिँ 500 भन्तेपिं धकाः न्हियान्हिथं चाहिँ भोजन याकेगु बुद्धया पालय् चाहिँ इमिसं चाहिँ निमन्त्रण यानातःगु जुयाच्वन। अले अय्‌जुयाः चाहिँ भन्तेपिं अनाथपिण्डिकयाथाय् नं बिज्याइ, विशाखा महाउपासिकायाथाय् नं बिज्याइ। अन कोसल महाराजयाथाय् चाहिँ आः वंसां नं जुजु लिमलाः, लिमलाःगु कारणं यानाः अन भिक्षा बीपिन्सं नं मला शर्त तयाः अथे यानाः चाहिँ मब्यूगु कारणं यानाः भन्तेपिं चाहिँ कोसल महाराजयाथाय् चाहिँ लाय्‌कुलिइ चाहिँ भिक्षाटन बिज्याइ, बिज्यानाः चाहिँ अन हे च्वनाः भोजन नइ मबिज्यासें भोजन ज्वनाः गुबलें अनाथपिण्डिकयाथाय् चाहिँ बिज्याइ, गुबलें चाहिँ विशाखा महाउपासिकायाथाय् बिज्याइ, गुबलें चाहिँ विश्वासीपिं थः दातापिन्थाय् वनाः चाहिँ भोजन याः बिज्याइ। अले अथे जुयाः चाहिँ छन्हु चाहिँ कोसल महाराजयात भोजन न्ह्यः चाहिँ सुनानं थः हितैषी पासापिन्सं चाहिँ कोसेली बिहल। कोसेली बिहःबलय् अय्‌सा भोजन न्ह्यः बिहःगु पति आहार खानाः जिं भन्तेपिन्त निं दान यानाः जक दान याये यंकी धकाः अन च्वंपिं कर्मचारीपिन्त कोसल महाराजं व भोजन छु यात, बिहःगु कोसेली चाहिँ भन्तेपिन्त बियंकी, भन्तेपिन्त दान याये यंकी धकाः बियाछ्वत। बियाछ्वःबलय् अन चाहिँ ब्यूवंबलय् भन्तेपिं ला न्ह्यः हे भोजन भिक्षाटन कयाः चाहिँ थःथःगु मला विश्वासीपिन्थाय् वनाः चाहिँ भोजन याः बिज्यानाच्वन। अले लिहां वयाः चाहिँ महाराज, थौं भन्तेपिं ला दक्वं अथे चाहिँ भिक्षाटन कयाः चाहिँ बिज्यानाच्वने धुंकल धकाः जुजुयात चाहिँ कन। कंबलय् जुजुया न्ह्याबलें भन्तेपिन्त भोजन याकी धयातःगु, थौं छाय् भन्तेपिं थथे फुक्कं चाहिँ बिज्यानातःगु जुइ धकाः जुजुया चाहिँ मनय् शान्ति मजुल। अले अय्‌जुयाः भगवानथाय् वनाः न्यनेमाल धकाः लिपा चाहिँ कोसल महाराज भगवानथाय् वनाः चाहिँ न्यंवन। भगवान शास्ता, भन्तेपिन्त भोजन थें निमन्त्रण यानादियो, भन्तेपिं ला छम्ह हे मरु धकाः चाहिँ न्यंबलय् खः। मला छु भोजन याकूसा भन्तेपिं चाहिँ अन हे च्वनाः भोजन भपिया बिज्याइ, छु उत्तम भोजन याके ज्यू धकाः चाहिँ भगवान बुद्धयाके चाहिँ न्यन। न्यंबलय् भगवान बुद्धं फुक्क स्वयाः नं विश्वास श्रद्धा चाहिँ तःधं। अले अय् जुयाः चाहिँ भन्तेपिं भिक्षाटन जक कयाः चाहिँ बिज्याःगु खः। अय्सा मला सुइत चाहिँ भन्तेपिन्सं विश्वास याये ले धकाः चाहिँ कोसल महाराजं भगवान बुद्धके न्यन। न्यंबलय् भगवान बुद्धं मला भगवान बुद्धं चाहिँ थःथितिपिं व अन चाहिँ शाक्य कुलयापिन्त चाहिँ भन्तेपिन्सं चाहिँ विश्वास याये धकाः चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्यात। अले अथे कना बिज्याःबलय् अय्सा जिं नं चाहिँ न्ह्याबलें थन चाहिँ लाय्कुलि चाहिँ भोजन भन्तेपिन्त सःता तया, थथे चाहिँ भन्तेपिं चाहिँ मला विश्वास यानाः चाहिँ मबिज्याः। अले अय् जुयाः चाहिँ शाक्यपिन्त चाहिँ विश्वास याइ खःसा आः जिं नं शाक्य कुलयाम्ह छम्ह चाहिँ कन्या चाहिँ हयाः चाहिँ मला शाक्यत नाप चाहिँ सम्बन्ध तयेमाल धकाः कोसल महाराजं चाहिँ उकितं चाहिँ मतिइ तयाः अय्सा जिं आः शाक्य कुलयाम्ह छम्ह चाहिँ कन्या चाहिँ विवाह याना हयेमाल धकाः शाक्य कुलय् चाहिँ चिठी च्वल। जि चाहिँ मला शाक्यत नाप सम्बन्ध तयेमाल। अले अय् जुयाः जितः शाक्य कुलयाम्ह कन्या छम्ह बियादिसँ धकाः कोसल महाराजं चाहिँ शाक्य कुलयात चाहिँ चिठी च्वल। अले अथे चिठी च्वःबलय् शाक्य कुलयापिन्सं चाहिँ आः थ्व हे महानाम शाक्यया मला दासीपाखें दुम्ह थ्व हे चाहिँ वासवखत्तियात चाहिँ बिया छ्वये धकाः निर्णय यानाः मला व चाहिँ वासवखत्तियात कोसल महाराजयात चाहिँ बिया छ्वल का। आः थ्व बाखं चाहिँ ताःहाकः, थ्व बाखं चाहिँ लिपा वइतिनि, मला थ्व चाहिँ थुके सन्दर्भय् वःगु जुयाः जक जिं कनागु खः। अले अय् जुयाः चाहिँ व महानामया म्ह्याय् चाहिँ वासवखत्तिया चाहिँ कोसल महाराजयात चाहिँ बिया हल। अले बिया हःबलय् अन चिठी च्वःबलय् चाहिँ शाक्य कुलयाम्ह हे माः धकाः चाहिँ चिठी च्वः। मला व ला चाहिँ दासीपाखें दुम्ह। अले अय् जुयाः चाहिँ जुजुं मस्यू, मसीक चाहिँ शाक्य कुलयाम्ह हे खः धकाः चाहिँ बिया हल। बिया हयाः वइत चाहिँ अग्र महादान नं यात। यानाः चाहिँ सुखपूर्वकं जीवन हनाच्वंच्वं वइपाखें सु दत? काय् छम्ह नं दत। काय् दयाः वइत नं विडूडभ धकाः चाहिँ नामकरण याये धुंकाः लिपा चाहिँ जुजुं चाहिँ सिल। थ्व शाक्यतय्सं जितः चाहिँ शाक्य नं धात्थें नं थः सद्यम्ह म्ह्याय् मखु कि दासीपाखें दुम्ह चाहिँ म्ह्याय् जितः बिया हल धकाः चाहिँ कोसल महाराजं आः थुइत चाहिँ अग्रमहिषी पदवी नं लिकयाव, राजकुमार पदवी नं लिकयाव धकाः लिकयाः मला गनं मछ्वसे लाय्कुलि हे वासवखत्तियात नं वइकाय् विडूडभयात नं लाय्कुलि तयाः चाहिँ तइतल। अले अथे चाहिँ तइतःबलय् भगवान बुद्धं चाहिँ सिल। मला कोसल महाराजं चाहिँ विवाह कर्म यानाः यंकाः वइत चाहिँ अथें लाय्कुलि जक तइतल धकाः अले भन्तेपिं 500 ब्वनाः भगवान बुद्ध चाहिँ कोसल महाराजयाथाय् चाहिँ बिज्यात। अले अथे चाहिँ बिज्यात, कोसल महाराजं नं नमस्कार यानाः भगवान बुद्ध आसन लायाः योग्य आसनय् चाहिँ फये धुंकाः भगवान बुद्धं चाहिँ अले कोसल महाराजके न्यना बिज्यात। भो महाराज, मला वासवखत्ति धइम्ह सुइ म्ह्याय् खः धकाः चाहिँ न्यना बिज्याःबलय् भगवान शास्ता, मला व चाहिँ महानामया चाहिँ म्ह्याय् खः। व महानामया म्ह्याय् चाहिँ सुया जहान खः धकाः न्यंबलय् महानामया म्ह्याय् मला जि हे जहान खः। मला व चाहिँ अन विडूडभ सुइ काय् खः धकाः न्यंबलय् भगवान शास्ता विडूडभ नं जिगुपाखें दुम्ह जि हे काय् खः धकाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ लिसः बिल। अले अथे लिसः ब्यूबलय् भगवान बुद्धं महाराज, छपिन्सं चाहिँ वइत धाय्काः मला महानाम शाक्यपाखें दुम्ह बति चाहिँ व वासवखत्ति खः। वासव छिगु हे पाखें दुम्ह चाहिँ व विडूडभ राजकुमार खः। अले अय्‌जुयाः चाहिँ थःपाखें दःसां नं छपिन्सं चाहिँ मला वइत चाहिँ राजकुमार पदवी मब्यूसे, जुजुया चाहिँ उत्तराधिकारी मब्यूसे छाय् अथे तयातयागु? मला न्हापा जुयावंपिं जुजुपिन्सं न्हिच्छि जक व नाप चाहिँ सहवास यानाः सिंका वःम्ह छम्ह मला अज्याःम्ह दासीपाखें दुम्ह काय्‌यात नं जुजु याःगु दु धकाः भगवान बुद्धं चाहिँ अथे चाहिँ धयाबिज्यात। अले अथे धयाबिज्याःबलय् कोसल महाराजं अय्‌सा गबलय् सु जुजुं सुयात चाहिँ जुजु याः, व चाहिँ कना बिज्याहुँ भगवान शास्ता धकाः कोसल महाराजं चाहिँ प्रार्थना यात। अले अथे प्रार्थना याःबलय् भगवान बुद्ध ला, वसपोल ला बुद्ध चक्षु दुम्ह, धर्म चक्षु दु, वसपोलयाके अन छु समन्त चक्षु दु, अन ऋद्धि चक्षु दु, अन प्रज्ञा चक्षु दु। आः वसपोलं बिचाः यानाः स्वया बिज्यात धाःसा ला कल्पं कल्प तक योपति पूर्वजन्मया चाहिँ खँ सीका बिज्याये फु। अले अय्‌जुयाः चाहिँ मला अय्‌सा छं ध्यान तयाः न्यँ, जिं कना हये धकाः अले न्हापा जुयावंगु छगू घटना चाहिँ कना बिज्याःगु का। न्हापा चाहिँ काशी देशय् ब्रह्मदत्त जुजुं चाहिँ राज्य यानाच्वंबलय् अन चाहिँ ब्रह्मदत्त जुजु अथवा चाहिँ काशीया जुजु चाहिँ काशी च्वंम्ह जुजुया चाहिँ तःधंगु छगू समारोह यानाः ला वनभोज वनेगु अथवा चाहिँ वनय् चाःहिउ वनेगु धकाः व काशीया जुजु चाहिँ वनय् चाहिँ चाःहिउ वन। अले अथे चाहिँ चाःहिउ वंबलय् अन हे काशी देशय् च्वंम्ह छम्ह कन्या ला, कन्या चाहिँ मिसा मचा नं जंगलय् वनाः न्हियान्हिथं चाहिँ सिँ काः वनी। अले अथे चाहिँ सिँ कयाः चाहिँ सिँ मामां वइ चाहिँ तसकं खुसी जुयाः जंगलय् वनय् चाहिँ वन थ्वय्‌क चाहिँ मधुर स्वरं चाहिँ नाइक म्ये हाहां वइ चाहिँ अन सिँ मालाच्वन। अले अथे चाहिँ सिँ मालाच्वंबलय् व काशी जुजु चाहिँ अन चाहिँ जंगलय् चाहिँ ला रसयंग यानाः चाहिँ उखें थुखें चाःहिलाच्वंबलय् व सिँ माः वयाच्वंम्ह तसकं बांलाःम्ह कन्या मिसा मचा छम्ह खन। अले अथे खंबलय् व चाहिँ काशी जुजुया चाहिँ उइत चाहिँ ल्वः वन। ल्वः वनाः मिसाथाय् लिक्क वनाः छनापं मला झी चाहिँ सम्भोग सहवास याये नु धकाः व मिसायात चाहिँ वं प्रस्ताव तल। अले अथे तःबलय् व मिसा मचा नं तसकं बुद्धि दुम्ह, प्रज्ञा दुम्ह जुयाः चाहिँ आः जुजुं अथे धाःबलय् वं नाइनस धाये नं मफुत। अले अय्‌जुयाः मला छिनापं जि सहवास जुयाः चाहिँ छुं जुयाः गर्भवती जूसा जितः सुनां स्वइ, सुनां लइ धकाः चाहिँ वं प्रस्ताव तल। उके छुं हे चिन्ता काये म्वाः, धन्दा काये म्वाः ला। यदि जिनापं चाहिँ सहवास जुयाः चाहिँ मिसा मचा जन्म जुल धाःसा थ्व अंगू छपा बी जिं, थ्व अंगू मियाः चाहिँ थ्व मचायात चाहिँ लालन पालन यानाः छं हुर्के या। यदि मखु, मिजं मचा जन्म जुल धाःसा थ्व अंगू छपा ज्वनाः चाहिँ मचा नं ज्वनाः जिथाय् वा, जिं छन्त चाहिँ महारानी यानाः दरबारय् तइते, उके छुं धन्दा काये म्वाः धकाः व सिँ काः वयाच्वंम्ह कन्यायात चाहिँ जुजुं चाहिँ अय् धाल। अले धाःबलय् चाहिँ आः निम्हं चाहिँ निसियंकं जंगलय् च्वनाः सहवास यानाः रसरंग यानाः न्ह्याइपुकाः जुजु ला आः थःगु दरबारय् चाहिँ लिहां वन। लिहां वनाः मिसा मचां नं अन सिँ मालाः चाहिँ थःत गाः सिँ ज्वनाः थःगु छेँय् लिहां वल, सिँ मिल, मियाः चाहिँ बिस्तारं छु जुल, व मिसा मचा चाहिँ गर्भवती जुल। अले अथे चाहिँ गर्भवती जुयाः चाहिँ गर्भ परिपक्व जूबलय् ला उइ चाहिँ मचा बुल, मचा बुलं नं काय् बुल, व सु ले धाःसा बोधिसत्व। ला बोधिसत्व चाहिँ वया कोखय् जन्म जू जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ बोधिसत्व जन्म जुल, वइत चाहिँ नकाः त्वंकाः पालन पोषण यानाः च्वनाच्वन। अथे च्वच्वं च्वच्वं व मचा चाहिँ म्हितः वने सल, पिने वनाः पासापिं नाप उखें थुखें चाहिँ म्हितः वनी। अले अथे चाहिँ म्हितः वनाः मस्तय् चाहिँ वं नं उइत दाइ, वं नं उइत दाइ, अय् यानाः चाहिँ ख्याः यानाः चाहिँ म्हितल। म्हिताः चाहिँ बोधिसत्वं चाहिँ छम्ह मचायात चाहिँ प्यात्त दाःबलय् व मचां चाहिँ बौमरुम्ह मचां जितः दाल, बौमरुम्ह मचां जितः दाल धकाः व मचा चिचाय् दनाः ख्वल। अले अथे ख्वःबलय् चाहिँ बोधिसत्व ला गजब चाल। ला जितः चाहिँ बौमरुम्ह धकाः चाहिँ बौमरुम्ह मचां दाल धकाः पासा चाहिँ ख्वल। आः जिमि बौ सु थें, जिमि बौ ग्व थें धकाः चाहिँ जिमि मांयाके चाहिँ न्यनेमाल धकाः बोधिसत्व चाहिँ छेँय् लिहां वयाः थः मांयाके चाहिँ न्यन। भ्व प्रिय मां, मला जितः चाहिँ थथे म्हितः वनेबलय् पासा छम्हय्‌सित दाइबलय् बौमरुम्ह मचां दाल धकाः व मचा ला चिचाय् दनाः चाहिँ जिमि पासा ख्वल। अले अय्‌जुयाः चाहिँ जि बौमरु ला, जिमि बौ सु, जिमि बाः ग्व धकाः चाहिँ व मचां चाहिँ मांम्हय्‌सिके चाहिँ न्यन। अले अथे न्यंबलय् मांम्हय्‌सिं चाहिँ, ए प्रिय पुता, मला छं बौ दु, छं बौ चाहिँ काशी राष्ट्रया चाहिँ जुजु खः, छं बौ दु, धयाः धाल। अय्‌सा जिमि बौ नाः वनेत छु प्रमाणित दु ले? मांयाके छुं छुं प्रमाणित दु ला धकाः चाहिँ धाःबलय् मला जुजुं जितः चाहिँ प्रमाणित बियावंगु दु धकाः चाहिँ वं दक्वं जू न्हापा चाहिँ थः सिँ काः वंबलय् जंगलय् चाहिँ जुजु नाप चाहिँ गुकथं सहवास जुल, जुजु गुकथं नापलात, नापलानाः चाहिँ जुजुं थःत छु यात, अन थःम्हं चाहिँ जुजुयात छु प्रस्ताव तयाः चाहिँ थः निम्ह चाहिँ सहवास जूगु खँ चाहिँ दक्वं थः काय्‌यात चाहिँ कन। अथे चाहिँ कंबलय् मला थथे सहवास जुल, सहवास जुयाः चाहिँ जुजुं यदि म्ह्याय् बुल धाःसा थ्व अंगू मियाः चाहिँ थ्व मचायात पालन पोषण या, मखु काय् बुल धाःसा थ्व अंगू ज्वनाः चाहिँ जिथाय् वा, वल धाःसा जिं छन्त नं काय्‌यात नं स्वीकार यानाः दरबारय् तये धकाः चाहिँ जुजुं चाहिँ ला वचन बियाः चाहिँ थ्व अंगू प्रमाणित बियावनातःगु दु धकाः चाहिँ थः काय्‌यात चाहिँ अंगू क्यन। अले अथे क्यंबलय् अय्‌सा नु आः झीपिं निम्हं बौथाय् वनेगु धकाः निम्हं चाहिँ काशी जुजुथाय् चाहिँ वल। अले अथे वःबलय् चाहिँ आः जुजुपिन्थाय् ला पालि पहःत यक्व दयाच्वनी, बः बः पालित तइ तइ। अले चाहिँ पालित धाल, मला जिपिं जुजु नापलाः वइपिं, जुजुयात छकः खबर ब्यु धाल। धाःबलय् व पालिं नं जुजुथाय् वनाः पिने चाहिँ छपिन्त नापलायेत वइच्वंम्ह मला मिसा छम्ह, मचा छम्ह दु धाःबलय् अय्‌सा जुजुं जिथाय् छ्वइ धाल। अले धयाः जुजुया ला अन याकःचा मखु, यक्व चाहिँ भारद्वाजपिं यक्व मनूत नं च्वनाच्वंगु दु। अले अय्‌जूबलय् मला निम्हं वनाः चाहिँ जुजुयात चाहिँ वन्दना नमस्कार यानाः छकिलिक्क फ्यतुनाः, भो महाराज, थ्व चाहिँ छपिनि काय् खः। जि काय् ब्वनाः छपिन्त नापलाः वयागु धाल। धाःबलय् जुजुया ला मछालाः, आः थःम्हं चाहिँ न्हापा चाहिँ सम्भोग यानाः मला सुनानं मसीक जंगलय् चाहिँ अथे सम्भोग यानाः दुम्ह काय् जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ काय् नाले मछायाः थ्व जि काय् मखु धाल। धाःबलय् भो महाराज, छपिन्सं मला थथे जंगलय् सहवास यानाः दुम्ह थ्व छि हे काय् खः। मला पत्याः मजूसा छपिन्सं हे म्ह्याय् बूसा थ्व अंगू मियाः चाहिँ थ्व मचायात लालन पालन या। काय् बूसा थ्व अंगू ज्वनाः चाहिँ थ्व प्रमाणित ज्वनाः काय् ब्वनाः जिथाय् वा धाःगु। मला थ्व अंगू छपिनिगु मखु ला का, स्वया बिज्याहुँ धकाः अंगू नं क्यन। क्यंसां नं जुजुं चाहिँ आः यक्व भारद्वाजपिं दुगु कारणं मछालाः चाहिँ मखु, थ्व अंगू नं जिगु मखु, थ्व मचा नं जिम्ह काय् मखु धकाः जुजुं अन नं चाहिँ स्वीकार मयाः। अले अथे चाहिँ स्वीकार मयाःबलय् व मला सिँ काः वंम्ह कन्याया ला छु याये? मला सुइत साक्षी तयेगु? अन जंगलय् ला सुं हे मरु। मला इपिं निम्ह जक हे च्वनाः चाहिँ सम्भोग याः। अले अय्‌जुयाः सुं साक्षी तयेगु मदयाः चाहिँ वं चाहिँ मला जिं थ्व हे मचायात साक्षी तयाः चाहिँ आः जुजुयात स्वीकार याके मखुत, द सुं नं मेपिं चाहिँ साक्षी मरु। मला यदि थ्व सत्य नं जुजुया हे काय् खः, जि चाहिँ जुजु नाप हे सम्भोग यानाः थ्व काय् दुगु खः धयागु जूसा जि मेपिं सुं नाप अज्याःगु काम सम्भोग यानागु मरु। थ्व हे जुजु छम्ह बाहेक। अले अय्‌जुयाः चाहिँ थ्व सत्य नं सत्य खः धयागु जूसा, थ्व जुजुया हे पाखें दुम्ह काय् खः धयागु जूसा, मला थ्व मचायात जिं आकाशय् वांछ्वये। यदि चाहिँ जुजुपाखें दुम्ह सत्य खः धयागु जूसा थ्व आकाशय् हे थानाच्वनेमाः, मखु थ्व चाहिँ असत्य खः धयागु जूसा थ्व मचा चाहिँ पृथ्वीलय् कुतुं वयाः चाहिँ सीमाः धकाः चाहिँ वं चाहिँ सत्य किरा ल्हानाः चाहिँ थः काय्‌यात चाहिँ तुति ज्वनाः छु यात, आकाशय् चाहिँ वांछ्वत। अले अथे चाहिँ आकाशय् वांछ्वःबलय् गुम्ह कि बोधिसत्व चाहिँ आकाशय् मला अन चाहिँ मूल पथिं झानाः चाहिँ फ्यतुनाः चाहिँ थः बौ अथवा चाहिँ जुजुयात, भो महाराज, जि चाहिँ छपिनि हे पुत्र काय् खः। ला छपिन्सं जितः चाहिँ पालय् याना बिज्याहुँ। छपिं धइम्ह जनाधिपति, मला जनताया चाहिँ अधिपति जुयाः चाहिँ जनता सकलसित नं छपिन्सं पालय् यानाच्वंगु दु। छपिन्सं चाहिँ पालय् यायेमाः। अले अय्‌जुयाः चाहिँ जि नं छपिनि हे काय् खः, जनतायात पालय् याये फु धाःसा थः काय्‌यात छपिन्सं पालय् याना बिज्याये म्वाः ला? छपिन्सं जितः चाहिँ पालय् याना बिज्याहुँ धकाः चाहिँ आकाशय् फ्यतुनाः चाहिँ थुकिसिमं चाहिँ बोधिसत्वं ला जुजुयात चाहिँ आग्रह यात। अले अथे चाहिँ आग्रह याःबलय् दक्वं अन च्वनाच्वंपिं ला वाथ वाथ कन, मचा चाहिँ आकाशं मला थानाः चाहिँ धयाच्वंबलय् जुजुं नं अय्‌सा मला जिं हे छपिन्त पाले यायेगु जुल, छपिं क्वहां बिज्याहुँ धकाः ल्हाः चक्कंकाः चाहिँ ल्हातय् फल। अले अथे फःबलय् मेपिं गुलि नं अन च्वनाच्वंपिं भारद्वाजपिन्सं नं ल्हाः चक्कंकाः चाहिँ भो राजकुमार क्वहां बिज्याहुँ, भो राजकुमार क्वहां बिज्याहुँ धकाः दक्वस्यां नं ल्हाः चक्कंकाः ल्हातय् फयेत चाहिँ अथे चाहिँ यात। याःबलय् चाहिँ बोधिसत्व चाहिँ मेपिनिगु सुयागु ल्हातय् नं मवंसे थः बौ जुजुया ल्हातय् बोधिसत्व चाहिँ क्वहां वल। अले अथे चाहिँ क्वहां वयाः थः बौया मुलय् च्वन। मुलय् च्वंबलय् बौया नं थः पुत्र रत्नया प्रति चाहिँ दया माया स्नेह चाहिँ उत्पन्न जुल। जुयाः चाहिँ थौंनिसें ला छ चाहिँ राजकुमार जुल। थौंनिसें जुजुया उत्तराधिकारी छ जुल धकाः चाहिँ बोधिसत्वयात नं राजकुमार पदवी बिल। अन चाहिँ व मांम्हेसित नं छु यात, उइत नं महारानी पदवी बियाः दरबारय् चाहिँ सुखपूर्वकं चाहिँ तयातल। अले अथे चाहिँ तयाः चाहिँ याउँकपूर्वकं चाहिँ जीवन हनाच्वन। जीवन हं हं थः कालगति, थः आयु दतले जुजु चाहिँ छु जुल, जुजु जुयाः चाहिँ मदयावन। अले अथे चाहिँ जुजु मदयावने धुंकाः जुजुयां ल्यू जुजु चाहिँ सु जुल, वया काय्‌म्ह बोधिसत्व चाहिँ कथवाहनी जुजु जुयाः चाहिँ मला थः नं जीवन दतले चाहिँ च्वनावन। अले च्वनावनाः चाहिँ जातक संग्रह याःबलय् मला मां जुयाच्वंम्ह गुम्ह कि जंगलय् चाहिँ हिकाः वनीम्ह मला मां जुयाच्वंम्ह थ्व महामाईदेवी जुल। अन चाहिँ व चाहिँ जंगलय् चाःह्यू वःम्ह मला उत्सव न्यायेकाः चाहिँ जंगलय् वनभोज वःम्ह जुजु सु ले धाःसा शुद्धोदन महाराज हे जुल। अन चाहिँ हिकाः वंम्हय्‌सिगु गर्भय् जन्म जूम्ह जि बोधिसत्व आः चाहिँ बुद्ध जुल धकाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ जातक संग्रह यानाः कोसल महाराजयात न्हापा चाहिँ विवाह कर्म याःम्ह हे मखु, छन्हु न्हिच्छि जक व नाप सहवास जुयाः नं उइपाखें काय् दुम्हय्‌सित जुजुया उत्तराधिकारी जुयाः चाहिँ राज्य तक बियाः राज्य तक चले यानाः वन। आः थ्व विडूडभ धइम्ह ला छपिन्सं हे मागय् यानाः मला वासुलदत्त चाहिँ शाक्य पुत्री माल धकाः मला महानाम शाक्यके चाहिँ फ्वनाः चाहिँ विवाह कर्म याना हःम्ह, विवाह कर्म यानाः नं वइत चाहिँ अग्र महारानी पदवी बियाः वइत चाहिँ काय्‌यात नं नामाकरण यानाः अन चाहिँ राजकुमार पदवी बियाः लिपा चाहिँ दासियापाखें दुम्ह म्ह्याय् धकाः छपिन्सं अथे पक्षपात यानाः चाहिँ तये उचित मजू। मला छन्हु जक सहवास जुयाः दुम्हय्‌सित हे जुजु यात धाःसा थ्व ला छपिनि हे काय् खः, छपिनिपाखें दुम्ह मला विडूडभ खः। अले अय्‌जुयाः चाहिँ वइत चाहिँ राज्य बी योग्य, राज्य बी बेस जू धकाः कोसल महाराजयात भगवान बुद्धं न्हापा चाहिँ जुयावंगु घटना चाहिँ कनाः मला जुइत चाहिँ थुइका बिज्याःगु का। अले अय्‌जुयाः चाहिँ आः जिन्दगी मला आः नं झीसं खनाच्वना जुजुपिं नं ग्वःम्ह ग्वःम्ह मला अथे चाहिँ काम सम्भोग यानाः सहवास यानाः दुने छम्ह पिने छम्ह चाहिँ मिस्त तइ तइ, अन चाहिँ मेमेपिं नं जनतापिन्सं नं अथे चाहिँ तइ तइ। मला आः गुलिं चाहिँ सुचुका सुचुका चाहिँ तइ तइ, गुलिं मग्याःपिं चाहिँ छेँय् हइ। मला अले अय्‌जुयाः चाहिँ थथे बुद्धया पालय् नं थ्व जुयावंगु घटनात मला भगवान बुद्धं चाहिँ न्हापा जुयावंगु घटना धयाः कोसल महाराजयात चाहिँ कना बिज्याःगु का। अले अय्‌जुयाः चाहिँ मला कोसल महाराजं कना बिज्याःबलय् अले भगवान बुद्धं कना बिज्याःबलय् अले कोसल महाराजं नं स्वीकार याःगु दु का। अले अय्‌जुयाः चाहिँ झीसं नं गुलि नं जातकय् चाहिँ बाखं झीसं न्यनी, भगवान बुद्धं थःगु निंतिं नं कना बिज्याइ, अन चाहिँ मेपिन्त उद्धार यायेगु निंतिं नं आः जक थथे जुयावंगु मखु, न्हापा नं थथे जुयावंगु दु धकाः गुलि नं न्हापायापट्टि घटना हयाः चाहिँ वसपोलं चाहिँ प्रमाणित बियाः कना बिज्यानातःगु गुलि नं जातक बाखं दु। व जातक बाखं ला विभिन्नयापट्टि मला कारणं चाहिँ कना बिज्यानातःगु दु। ल्वापु ख्यापु शान्त जुइगु, लोभ क्रोध याये मज्यूगु, मला अथे चाहिँ न्ह्यागु थासय् नं थः बुद्धि दय्‌काः मेलमिलाप यानाः चाहिँ च्वनेमाः धकाः चाहिँ वसपोलं गुलि नं जातक बाखं चाहिँ कना बिज्यानातःगु दु। हला, अले अय्‌जुयाः चाहिँ थ्व बाखंके नं, हला, वासव खतियात चाहिँ अन्याय यानातःगु कारणं यानाः वसपोल चाहिँ जुजुयाथाय् हे वनाः चाहिँ ना, थ्व चाहिँ थें छपिन्सं हे विवाह कर्म याना हयाः नं, हला, वइत चाहिँ उत्तराधिकारी मब्यू, थें सिंकावंम्ह छम्हस्यां नापं चाहिँ सम्भोग यानाः नं वइपाखें दुम्ह काय्‌यात थें उत्तराधिकारी बियाः चाहिँ जुजु दाखुं जुयावंगु दु धकाः वसपोलं चाहिँ न्हापायापट्टि, हला, थःत जुयावंगु घटना थः हे, हला, जुजु जुइ खंगुपट्टि घटना हयाः चाहिँ कने बिज्याःगु का। अले अय्‌जुयाः चाहिँ, मला, आः थ्व बाखं चाहिँ लिपा नं वइतिनि। थ्व विदूदभया बाखं ला ताःहाकः, मला, शाक्यतय्‌त चाहिँ वं दक्वं चाहिँ स्याःगु दु विदूदभं, मला, थ्व बाखं चाहिँ तसकं ताःहाकः लिपा चाहिँ चार भागय् थ्व बाखं चाहिँ वइतिनि का। आः ला थ्व थुके चाहिँ चिकिचाखः जक बियातःगु खः। मला, अले अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ गुलि नं बुद्धं बियातःगु शिक्षा दीक्षा न्यनाः झीपिं चाहिँ दक्वं मिलय् चलय् जुयाः चाहिँ दुःखं अन्तगु ज्ञान लायेत झीसं चाहिँ टाइम टाइमय् वसपोलया उपदेश झीसं चाहिँ न्यनाच्वनेमाः। वैर भावं वैर गबलें शान्त जुइ मखु, अवैर भावं जक वैर शान्त जुइ धइगु थ्व बाखं नं झीत शिक्षा बियाच्वंगु दु। अन सत्यपट्टि चाहिँ जुइमाः, मला, झीसं दान पारमिता, शील पारमिता ब्वंबलय् नं सत्य पारमिता, सत्य पारमितायापट्टि बलं चाहिँ, मला, झीसं सत्य किर्या ल्हायेबलय् नं झीत चाहिँ सत्य जुइमाः, उकिं झीत चाहिँ, मला, सत्य किर्या ल्हायेबलय् वइत झीत छु बी, उकिं चाहिँ फल बी का। आः व मिसां चाहिँ सत्य किर्या ल्हायेबलय् व सत्य घटना जुल नि, ला, वयापाखें दु जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ बोधिसत्वं नं, मला, थः मांनं सत्य किर्या ल्हायेबलय् आकाशय् च्वनाः हे थः बौ जुजुयात छ्वया फत। मला, बौयापट्टि मन चाहिँ नाय्‌के फत, बौयापट्टि चित्त चाहिँ छु जुइ फत, नर्म याये फत। अले अय्‌जुयाः चाहिँ छु तःधं, सत्य तःधं। ला, अले अय्‌जुयाः चाहिँ झीसं गुलि नं थ्व बाखं उपदेश न्यनाः झीसं सत्ययापट्टि ज्या याये फयेमा, अधर्म ज्या दक्वं त्वःते फयेमा। थज्याःगु कोरोना जुयाः चाहिँ झी बिहारय् वये मखना च्वंसां नं धर्मकीर्ति फेसबुकं ला च्यान्हु छकः चाहिँ उपदेश चाहिँ झीसं न्यनाच्वना। अले अय्‌जुयाः चाहिँ कोरोना जुयाः वने धुंकूपिन्त नं थ्व पुन्हि वनाः वय्‌कःपिन्त खःथाय् भिंथाय् बास लायेमा। अन चाहिँ बिरामी जुयाच्वंपिन्त नं याकलं वासलं थियाः चाहिँ स्वस्थ जुयाः रोग दक्वं नाश जुयाः विनाश जुयाः वनेमा। अन चाहिँ सुइत नं हे कोरोना रोगं जुयाः चाहिँ दुःख भोग वेदना चाहिँ भोग याये म्वालेमा। ला झी हस्पिटलय् वनी, आः गुलिं चाहिँ याउँक रोग लन धकाः चाहिँ रोग लंकाः तंकाः लिहां वइ। गुलिं हस्पिटलय् वनी, ला प्राण हे वनी, गुलिं हस्पिटलय् वनी, रोग हे मलं धकाः रोग घानाः हे लिहां वइ। अले अय्‌जुयाः चाहिँ थज्याःगु कोरोना जुयाः चाहिँ मला दुःखं कयाः चाहिँ मदयावंपिं, रोगं कयाः मदयावंपिन्त नं, इमित नं खःथाय् भिंथाय् बास लायेमा। अन रोग जुयाच्वंपिन्त नं याकनं वासलं थियाः चाहिँ निरोगी जुयाः चाहिँ थःगु छेँय् लिहां वये फयेमा। अन सुइत नं जक हे थज्याःगु कोरोना रोगं मथीमा धकाः थौंया उपदेश थनं तुं क्वचाय्‌का छ्वये। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।